जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप सब मन के संग म गंगोत्री। त चला खबर म आघू बाढ़बो। ये बछर बारदाना ह बहुत रोवाइस। बारदाना के कमी के सेती प्रदेश म धान खरीदी बहुत प्रभावित होए हे। त बारदाना अउ धान खरीदी ल लेके सियासत घलो जोर शोर से होवत हे। फेर यही बीच बारदाना के चलत चाउर बेचे म परेशानी आ सकत हे। बता दन के मार्कफेड ह एफसीआई प्रबंधन ल चिट्ठी लिख के पुराना बारदाना के चाउर जमा करे के अनुमति मांगे हे अउ लिखे हे, प्रदेश म बारदाना के कमी सेती नवा बारदाना म चाउर बेचे म परेशानी आही। बता दन के चाउर जमा करे बर 3 लाख गठान यानी 15 लाख बोरा के जरूरत हे। प्रदेश म कई जगह बारदाना नइ होए ले खरीदी केंद्र आगामी आदेश तक बंद कर दे गए हे। राज्य सरकार ह किसान मन ले आग्रह करे हे के अपन पुराना बारदाना सरकार ल देवय। प्रदेश म 21 ले 28 दिसंबर के बीच लगभग 14 लाख किसान मन सरकार कना अपन पुराना बारदाना जमा करे हे।